5, 5:15 हो रहे हैं और हम लिकड़ लिए अपने हॉस्टल तै, क्योंकि हमने जाणा भाई 1-1.5 घंटा और दूर अड़े तै। तो मखा इब्बे लिकड़ ल्यां, टाइम रहते क्यों वार करी। और क्योंकि आज हमने उल्टा भी जाणा है, तो आज की वैसे ट्रेन करवाई तो थी काल बुक, अगर बुक होगी होगी, कंफर्म होगी होगी तो आज वापसी है, ना तो फिर आज रुकेंगे। बाकी मौसम हो रहा भाई साहब अंत, आज थोड़ा मतलब खुल रहा आसमान। जो हमने टाई उस पे पैंथर हिल पे जाणा था, मखा यार के करेंगे उड़े भी, वो सनराइज पॉइंट दे है, मखा टाल मारो, मौसम खराब हो जाएगा दे। और आज यो खुल रहा है, आज अगर उड़े बढ़िया सनराइज आ गया तो दिक्कत हो जाएगी भाई, फिर जाणा पड़ेगा। आज ना गए तो, काल ना गए तो कदे फेर आणा पड़ेगा। पैंथर हिल भाई साहब जगह बड़ी ज़बरदस्त है, बस उड़े टाइम देणा पड़ेगा। मतलब कदे कदे तो हो जाया करे उड़े, कई दिन भी लगाणे पड़ जा। पैंथर हिल इतनी बढ़िया जगह है। फिलहाल हम जा रहे हैं वाटरफॉल, लखम वाटरफॉल। देखे भाई फोटो में तो बहुत बढ़िया दिखण लाग रहा है। और मेन बात है उड़े नु कहें नहा भी सके हैं ना, तो और जो ये अड़े वाटरफॉल जितने भी है ना, इनमें मना कर रख्या, किमे हम जाली लगा रखी, किमे हम कुछ लगा रख्या है। और उड़े नहाण का पा जा, जी सा आ जाएगा। शिले शिले पाणी में नहाणा चाहिए। लो भाई, शाम ही देख लो, ओए होए रे, अब बादलां में के लिकड़ना, अड़े के जाए कती। एक नंबर का हो रहा मौसम अड़े। ये बराबर में नहर रही, और डाटी, अरे रे रे। भाई, किते किते तो घणे खड्डे आ जाए हैं। अरे इसे गुट्टी में इसे लंजू पंजू ब्रेक है, बहुत आराम आराम चलाणी पड़ रही है। पर बाद स्कूटी चला लेंगे, या देखी जाएगी। यो देखो तुम, काल जो हम थे इन पहाड़ां के मतलब परली तरफ थे, आज ये भी गाना जाणा आ गया दूसरी तरफ। तो आज इस साइड वाले पहाड़ों के नज़ारे देखेंगे। इब्बे भाई सा कुछ खास बेरा नहीं है, चल रहे हम गूगल मैप लगा के। तो अड़े की जो लोकेशन वगैरह है, जड़े जड़े मेन जो पॉइंट है देखण के, घूमण के, जो टूरिस्ट प्लेस है, ये ज़्यादातर गूगल पे अवेलेबल है। आराम तै थम के लगा के गूगल पे जा सको कित्ते भी, कोई दिक्कत ना। बाकी बोर्ड बार्ड भी लाग रहे हैं, नू तो है ना कि बोर्ड ना अड़े, पर बोर्ड थोड़े कम है, मतलब थोड़ा सा बिचल जा आदमी के भाई कित जाणा है। तो बेटर है कि भाई अपना गूगल मैप लगाओ और लिकड़ जाओ। ओ हो हो, और एक फोटो ले लिया। आँख्यां भाई नींद भरी पड़ी है। आज कुछ भी नहा न्हू के कुछ ना है, बस उठे और लिकड़ लिए, क्योंकि नहाण नूण लागते फिर वार हो जाती है यार घणी, उड़े टाइम लाग जाता। जय हमारे। अरे आगे देखेंगे किधर चाय पानी की दुकान मिल रही है, चाय ले लेंगे, बिस्कुट ले लेंगे ना किमे खाओगे। कल वाली साइड तो ज़्यादा मन्ने तो लागे इंगाने ज़्यादा है खेती, दूर दूर तक भाई साहब खेते खेत दिख रहे हैं और सब में चा बो रखी है। हाँ, एक ही अड़े छोटा सा वाटरफॉल नज़र आया इबे, काफ़ी छोटा और काफ़ी दूर है, तो इस पे तो बिल्कुल नहीं जाओगे इबे। ये हमने तो भाई राह भी ना बेरा कड़े खेतां में कित के के राह है। हाँ, और या नहीं दिखाई ना मैंने, या अपनी टर्री भाई, या री रे, या माँ। तो भाई वो आ गया नेशनल पार्क, अरविकुलम national park Munnar. Ticket sold out. We are no longer have tickets available for today and will respond 8 AM tomorrow. यार, यो तो बड़ा गलत काम होया। जाणा तो हमने भी अड़े, ये तो सोल्ड आउट करे बैठे हैं। मेरा प्लान था कि भाई मैं पहला वाटरफॉल हो आऊँ, फिर अड़े जाऊँगे नेशनल पार्क में। धोखा दे दे यार, जब बे सोल्ड आउट। लगता है पब्लिक बहुत ज़्यादा आ रही दिखे अड़े। कोई और लोकेशन ढूंढते हैं। लोकेशन तो बहुत अड़े, एक तै एक लोकेशन है। लोकेशन तो इतनी है, लोकेशन की ना सोचण की जरूरत ना है कि भाई यो ना खुल रहा तो कित जावां। इब जिस तरह काल था वो एलिफेंट पार्क था जो, ये पार्क सारे बंद है, ये बालक बुलक आ रहे दिखे छुट्टी छाट्टियां में अड़े, सब फैमिली आ रही है, अकेले हमें आ रहे हैं के? Solo rider, oh my God. और है डाटिए। तो भाई जिस तरह काल जो एलिफेंट पार्क था, उड़े भी यो ही सीन था। मैं गया, अंत की भीड़ लाग रही, अंत की। मैं न्यू कहूँ, उड़े पर्ची काटणिया नहीं दिख रहा उन्हें। सारे के घूम फिर के बूझी, मैं कह रहे पर्ची पुर्ची में कौन दे है टिकट? वो सारे नाट गे भाई, हमें नहीं पता, हमें नहीं पता। मैं कहा, यार ये बड़े रास्ते भाई। फिर उड़े की भीड़ देखी, हाथी मतलब एक हाथी आवा है, उस पर दो जने बैठेंगे और फिर वो जाएंगे। तो जब वो बैठण वाला सीन था, उस काउंटर पे का जो लाइन थी ना, वा लाइन देख के बस मैं उल्टा हो गया उड़े तै। मैं कहा, इब सांझ लग नंबर नहीं आवा। अरे बहुत सही रहा, उल्टा हो गया हम ना। तो जो थमने वो सीन देख्या है ना कल वाली वीडियो में, जो मैंने टॉप स्टेशन पे दिखाए हैं वो फुटेज, फिर मैं लेट हो जाता फिर। और लेट के मन लागे फिर वो मिल ना पाते, क्योंकि आज का हमारा उस साइड का जाण का था ना, आज का इस साइड का आने का जा अपना, तो पंगे हो जाते। और मैं कहा, यार हाथी हुथी तो फिर किते देख लेंगे और किते मिल जाएंगे बैठण उठण के, पर जो अड़े ये नज़ारे मिलेंगे वे और दूसरी जगह मुश्किल है नज़ारे मिलने। तड़के तड़के की राइड पे भाई साहब, यार मैं फिर वो है ना, मैं पहाड़ा में आ जाऊँ, जाड्या का एक लत्ता ला लेता। मैं कहा, यार चमासे में कितना ही जाडा पड़ रहा होगा, पर यो तड़के तड़के वाली राइड पे जुकाम सा बैठा दिया, नहीं तो सीळी हवा लागण लाग रही ना, हाथ सुन्न कर दिए। तड़के का मौसम तो कैड़ा हो रहा है मस्त, कड़ै उड़ै दिल्ली में गर्मी, घाम हो रहा है, जो भी फोन करे स्वाद ले रहा है बेटे। ले भाई, फाइनली चाय मिल गई है, बिस्कुट मिल गए और आनंद लेते हैं और फिर चलेंगे। तो भाई, अड़े तो बार बार नज़ारे आण लाग रहे यार, मतलब थोड़ी सी एक बार हल्का सा पहाड़ मुड़ा, एकदम मस्त नज़ारा आ जाएगा। यो देख लो, ऊपर लग, चोटी लग, मतलब जा रहा है ना, ये थमने अंधेरे में दिख ना रहा होगा, थोड़ा आगे ना जाऊंगा जब दिखेगा। ऊपर लग कती नुमा का पहाड़ है, चोटी लग भिड़ा रखे ने, खेती छोड़ते नहीं भाई साहब रे, एक पहाड़ नहीं छोड़ रख्या। कौन कहे पहाड़ा पे खेती नहीं हो रही? अंगा लागे भाई साहब, छाती ले रहे हैं ये भी, जब इतनी ऊपर जा जाके भी खेती करण लाग रहे हैं। देखिए अड़े खड़्या भी ना होया जाए इतने खड़े पहाड़ पे। ये देख, राह देख ले इनके। आखिरकार भाई वाटरफॉल मिल ही गया। खैर यो ना है, यो तो बस पानी बहकाण लग रहा है, पर सीन बढ़िया है। इस पुल के इस तरफ है वाटरफॉल। यो भी बस बह रहा है। ए, वो दिख रहा है ऊपर, वो है उड़े। और पानी की आवाज़ आ रही धड़ाधड़ मस्त वाली। पर एक भसड़ होगी, भसड़ के यो रहा लखम वाटरफॉल। टाइम होया है 7:30 और इसमें क्या लिख रहा है, 8:30, 8:30 से 4। तो हम आ गए हैं 1 घंटा जल्दी, तो ये बाट देखनी पड़ेगी। और अड़े भाई साहब बंदर आतंक मचा रहे हैं, बहुत बंदर अड़े थे। एक तो दो तो ये बैठे मिंगण मिंगण से, तेरी के। डटिए मका। तो भाई 1 घंटा बाट देखेंगे अड़े, और के करेंगे? आए हैं तो देख के जाएंगे, पर इसका आइडिया था नहीं मन्ने, यो बंद भी पा सके है। मैं वाटरफॉल है यार, ओपन रहा करे, की दिक्कत है? पर इनने तो गेट गाट लगा के एंट्री उंट्री बना रखी है। टूरिज्म इसे ही बोलते हैं, टूरिज्म। एंट्री हो गई है भाई चालू। 8:30 लिख रहा था, पर इनने 8 बजे चालू कर दे हैं। तो या टिकट रही 50 रुपया, और या एंट्री अड़ी थे वाटरफॉल की। वो दिख रहा भैया वाटरफॉल। ओ भाई साहब, जो सोचा था चल, यो तो भाई उसाए है एक नंबर। हाँ, तो कई तो इसे देखे थे फोटो में कुछ है और जावे तो कुछ पाओगा, पर भाई यो इसके तो वसूल है 50 रुपये। 50 रुपये तो यार दे सको हो। अरे तेरी इसे नज़ारा के भाई वाह, वसूल है भाई। ओए होए होए होए, लाइफ ने मौज बहारां दे। तो भाई अड़े स्वाद आ गया रे, एक नंबर। तत्ती जितना सोचा था उससे तो बहुत बढ़िया आयो। और इसमें अड़े नहाण का भी है, पर फिलहाल जो है ना अपना नहाण का मूड बदल गया है। क्योंकि जब चाय पी थी ना, जब थोड़ा सा ऐसा होया था कि हाथ पाथ थोड़े से ठीक हो गए थे ना, तो जाडा लागण लग रहा था आज तो। और याड़ा आके जब यो इब देख्या है, इब तो ऐसा हो रहा है कि बस आड़े ते देख लूँ मैं अभी, आगे जाण की भी हिम्मत ना हो रही। ये देख रहे हो, यो देख भाई साहब रे, ये देखियो अंत पाणी बरसण लाग रहा कति। गजब भाई गजब, ये हल्का हल्का जो पाणी उडण लाग रहा, ये भाई साहब फुहार लागण लाग रही है, वड़े वड़े तो उडण लाग रहा है। और यो देख, इतनी दूर खड़ा हूँ, और यो तो ये कैमरे में मेरे ना कितनी दूर दिखा रहा है, मैं और थोड़ी पीछे खड़ा हूँ, मतलब कम से कम ही वड़े ते 100 मीटर पीछे खड़ा हूँ मैं, और हड़े लगाण लाग रही है बूंद उड़ के। मस्त भाई रे, मज़ा आ गया। जो भी आवे आड़े जरूर आइयो भाई, बी रिकमेंडेड है कति, मस्ट है, मस्ट, मस्ट विजिट here. तो भाई काल वाली दिक्कत फिर आ गई अपने पास, जो है तेल बहुत कम बच गया है। इबे ते जुगाड़ लगा रखा है, तो उतरती पहाड़ी पे अपन ढलान के सहारे जी रहे हैं। तो भाई ले देख लो, यो देख ले, ऑन कर रखा है, या चाबी ऑन में रही, ठीक है। ऑन में देख लो भी यो कितना रह रहा है, हैं, इतना सा है मेरे पास तेल है और बहुत दूर जाना है। तो इबे गाड़ी बंद कर रखी है, आवाज़ नहीं आ रही होगी थमने स्कूटी की, तो बंद करके चला रहा हूँ। और वैसे भाई कदे भी अपने पहाड़ा में ने नू बंद करके मत चलाइयो। अगर तेल है थार धोरे तो मत चलाइयो, तेल ना है तो इमरजेंसी केस में थम चला सको हो, क्योंकि यो बहुत रिस्की काम हो जा है। थम गाड़ी अगर बंद करके नीचे तारोगे, स्पीड बहुत बढ़ जाएगी, ब्रेक मारोगे तो गाड़ी स्लिप भी कर सके है, संभालनी थोड़ी सी मुश्किल हो जा है। क्योंकि जब इंजन ऑन रहे तो इंजन प्लस ब्रेक डबल काम करे हैं गाड़ी ने रोकण का। फिलहाल देखते हैं कड़े लग जाएगा अपना यो मैटर। ये जुगाड़ तो लगाया है, अगर या भाई किलोमीटर तो कुछ तो काटेगी, हिल डिसेंट पे है तो चढ़े लग जुगाड़ जागा जागा, ना तो भाई फिर रुकणा ए पड़ेगा और के करणा पड़ेगा, किते तेल मांगणा पड़ेगा या धक्का लगवाणा पड़ेगा, कुछ तो देखणा पड़ेगा। तो भाई, जिस तरह उड़ै भी दुकान थी, अड़ै भी या दुकान है, पेट्रोल मिल गया। वैसे इन दुकानां पे धरे रहे हैं, तो या चीज़ बढ़िया है। हाँ, ना तो बहुत कम रह रहा था। इब तो पहुंच जाएंगे। अब तो वहाँ जाके मुनार में घलवा लेंगे, पहुंच जाएंगे आराम से। भाई, ये मिल गया पेट्रोल। और ये डाल देंगे। लो भाई लो, पेट्रोल मिल गया, सुई उठ गई और चल पड़े। ये थोड़ी राहत सी मिल गई कि इब नू है, कोई दिक्कत ना आओगी। और ना तो भाई साहब बंद कर करके जो ल्याऊँ था ना, मोटा मोटा मैंने 5-6 किलोमीटर तो काट दिया था बिना पेट्रोल के, मैं बंद करके लेकर आया था। मगर अगर अड़ै ना मिलता दुकान, मान ले ना हो इधर, कई बार ऐसा हो जाए कि भाई दुकान ने बंद पा जा या ना हो, या तो दिख ए गई दुकान और मैंने बूझ ली। जिस तरह उड़ै देख्या था मैंने, मखा ये दुकानां पे बेचे हैं, जै म्हारे दुकान दिखते मैंने अड़ै बूझ ली। मखा भैया जी पेट्रोल अवेलेबल? जैसे ही उसने हाँ कही, भाई साहब जी सा आ गया, कती नू भाई तो पहुंच जाएंगे आराम से, धक्का पेलम नहीं होएगी। तो यो है भाई, आड़ै थोड़ा ये इन चीज़ां का ध्यान राखणा पड़े है, क्योंकि टूरिस्ट प्लेस पे ये होया करे, एक दो पंगे थोड़े ऐसे होया करे कि कदे तेल ख़त्म हो गया या कुछ और दिक्कत आ गई। तो जितना मज़ा आवे है, थोड़ा सा संभल के चाले तो वो बढ़िया रहे है। चलो, इब तो पहुँचे जाएंगे, इब सीधा जाऊँगा अड़ै हॉस्टल अपने रूम में, फिर नहा धो के भाई उड़ै ब्रेकफास्ट करके और फिर देखते हैं कुछ। इब प्लान तो है ना ऐसा कुछ खास ही। ले भाई, तैयार, नहा धो के फुल रेडी और इब चलते हैं दूसरी जगह, जो कि मैंने खुद नहीं देखी है। ओके, डन। तो ये फिलहाल हम जा रहे हैं, एक और वाटरफॉल है अड़ै, मतलब जो हॉस्टल के तो आसपास है, ये तो 2.5 किलोमीटर के दायरे में था। मैं ट्राई करते हैं ये भी कैसा के वाटरफॉल है। और लो भाई, दिखण लग गया अड़ै ते यो, और ये रोड, और वो दिख रहा होगा तुमने उस कोने में एक अभी चल रहा है पानी, वो है वाटरफॉल। बाकी वे थोड़ा धोरै पहुँच के दिखाऊंगे, अगर जितनी धोरै लग जाया गया तो उतनी धोरै लग तो जाओगे भाई। जड़ै एंट्री वेंट्री कती ए बंद पाई ना पॉसिबल होया, उड़ै थोड़ा सा मुश्किल है। रोड भी थोड़ा घणा ही ख़राब है, बाकी तो सारे रोड एक नंबर के बन रहे हैं भाई ना। बस यो पहला ही रोड मिला है जो इब लग जितने भी राह पर गया हूँ जो थोड़ा ख़राब है, ना तो सारे कत्ती भैड़े चमकते रोड बना रखे हैं। अरे कहाँ गया रास्ता? रात अड़ै दिखा रहा था। अरे रुक जा, रुक जा, ब्रेक ले ले, ले ले, ब्रेक ले ले। और अरे, अरे, अरे। यो बता, कितना मस्त होटल खोले बैठा है। एक नंबर की जगह जगह पे, मतलब कति प्राइम लोकेशन तो पहले ही चूज कर ले। Waterfalls, okay, thank you. ले भाई, सीधा ही बता रहा था। और मन तो लग गई यो जो पानी मड़ा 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 बहता जान लग रहा ने, यो जाके वाटरफॉल में मिलना और बहुत सारा पानी हो जाना है। इसा इसा कई जगह से इकट्ठा होता होगा। पर याड़े भी अगर नहाण का पा गया यार, एक तो नहाण का इनने पहला बता देना चाहिए उड़े। गूगल वूगल पे या किते आदमी तैयारी करके आवे। टीवी आड़े मैं ते जींस जांस पहर के तैयार बैठा था। मैं कहा, ले भाई, हांडेंगे भी कुछ कुछ जो धोरे की लोकेशन है, जिस तरह जो मतलब पास पास की हैं, थोड़ी बहुत जिनमें जाया जा सके है, क्योंकि 6 बजे तक है अपने पास स्कूटी, फिर स्कूटी का भैया टाइम आ जाएगा, इसके मालिक के पास देनी पड़ेगी वापस। ओए होए रे भाई, थमने दिखे तो कोनी इतनी दूर ते, पर कैमरे में इतना ना दिख रहा, दूर ते भैड़ा दिख रहा है। बहुत ऊंचा है, मतलब ऊपर तक, बहुत ऊपर तक पानी गिरना आ रहा है। ये तो जाके बेरा पाटा है कितनी ऊपर तक के मैटर सै के ना है। ओ भाई साहब, राह है कतई शांति वाला, पूरा जंगल के बीच में ते। देख रहे हो, ग्रीनरी ते भरपूर और कति पतला सा, सटीक सा राह। जिन्हें कहो ना, सिर्फ काम तिया बनाया गया है, फालतू बकवास तिया नहीं। वो चीज़ है। तो भाई, इस राह पे होटल हाटल भी हैं, अगर किसी ने अड़े होटल हाटल देखना हो तो नियर अट्टूकड़ वाटरफॉल्स लिख सकता है भाई, ओके धोरे के सारे होटल हाटल आ जाएंगे। बहुत शांति है वैसे अड़े तो। ऊपर तो फिर भी चल शहर का थोड़ा ट्रैफिक वगैरह है, या जो भी टूरिस्ट का जे भाई आते जाते रहे, वो मेन रोड पे है सारे। पर यो तो भाई हटके है। और इसी प्रॉपर्टी अड़े बहुत है, बहुत। मैं कहूँ कितना ही देख ले, जी ए ना भरता। फटफटी साथ तो दे रही है भाई। किसा है साला ऊंचा राह आ जा, किसा है राह आ जा, ऊंचा आ जा चाहे, फट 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 करके चढ़ तो जा है, पर उतारती आना थोड़ी सी इसमें दिक्कत है। पूरे ब्रेक दाब दूँ फिर भी रुकती नहीं है। मतलब हल्के हो रहे हैं ब्रेक, घणे हल्के हो रहे हैं, ब्रेक ख़त्म हो रहे हैं कि भाई हमने तो ले ली रेंट पे यार, बस चलानी है, मंदी मंदी चला लेंगे, संभल के चला लेंगे, और क्या करेंगे। ले भाई नज़ारे, गलियारा बदल गया ना, एक के दम मोड़ लेते ऐसा मोड़ आ जाए ना चेंज का गति। सो हो। ले भाई, ये भाई साहब, बड्डे बड्डे, घणे बड्डे बड्डे पत्थर पड़े हैं। वो तो देखिए, यो पहाड़ कट का आ रहा है, क्या आ रहा है, इंगाने भी है। तो देख रहे हो भाई रे, पानी का फ्लो देख, ओए होए। और यो जा रहा इंगाने, इंगाने भी आखर बड्डे बड्डे हैं। अभी आगे चल के और देखते हैं। आ जा भाई, तू आ जा। तो भाई, यो मेन रोड है और यो थोड़ा साइड में चढ़ के यो जागा ही वाटरफॉल की तरफ। स्कूटी हमने बाहर आई के भाग गए, थोड़ा सा जगह बच रही थी पार्किंग की, और बड़ी छोटी जगह थी, बस म्हारी स्कूटी खड़ी हो गई और एक गाड़ी खड़ी हो सके। यो लिख रहा, "Welcome to Attukad Waterfalls." हाँ, अड़े फिर रेस्टोरेंट वगैरह, रोटी हमने भी नहीं खाई है, तो रोटी भी खा लेंगे अड़े बैठ के। ओहो, नज़ारे, नज़ारे दिख रहे हैं। मैं तो मगा ऊपर जाण का होगा यार, यो ते जड़े ते। भाई, इसमें तो ज़्यादा कुछ था ना वैसे देखण का, पर न्यू है, हाँ, बैठ के ऊपर रेस्टोरेंट पे बढ़िया उड़े खाणा वाणा खा सको और ऊपर तै पूरा व्यू दिखे है। और बीच में तो उसमें सेंटर पे तो भी देख सको तुम उसने, पर अड़े नहाण का तो पॉसिबल ना है, मेरे ख्याल जाण का भी पॉसिबल ना था नीचे आगे, क्योंकि अड़े पाणी बढ़ जा कदे भी, तो उस चक्कर में इनने एंट्री बंद कर रखी है उड़े ते जाण वाण की जो भी है। तो यो था भाई अट्टूकड़ वाटरफॉल्स। तो भाई फुल पैक, घर जाने के लिए तैयार, क्योंकि अपना टूर यहीं ख़त्म होता है। ठीक है, और अब चलते हैं, ट्रेन पकड़ेंगे, पहला बस पकड़ेंगे, फिर ट्रेन और फिर घरां सीधा। ओके, तो इस व्लॉग ने अड़े ख़त्म करते हैं। राम राम भाई सारा ने, फिर मिलेंगे अगले व्लॉग में।